जय श्री कृष्ण। श्रीमद् भगवद गीता प्रथम अध्याय द्वितीय श्लोक। मूल श्लोक। संजय उवाच दृष्टा तु पाण्डवानीकं व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यमुपसंगम्य राजा वचनमब्रमीत्। हिंदी कमेंटरी बाय स्वामी चिन्मयानंद। इस श्लोक से आगे संजय ने कुरुक्षेत्र में जो कुछ देखा और सुना उसका वर्णन है। এই শ্লোকের আগে এরপর যা কিছুই শুনবে সেখানে কুরুক্ষেত্রে সঞ্জয় যা কিছু দেখেছিল ও শুনেছিল সেটিরই বর্ণনা রয়েছে। अपनी सेना की अपेक्षा पांडवों की सेना संख्या में अत्यंत तुच्छ या न्यून होने पर भी जब दुर्योधन ने उसे देखा तब उस अत्याचारी का आत्मविश्वास कुछ टूटने लगा। নিজের সেনা অপেক্ষা পাণ্ডবদের সেনা সংখ্যাতে অনেকই কম, অত্যন্ত কম হওয়া সত্ত্বেও যখন অত্যাচারী রাজা দুর্যোধন সেই সেনাকে দেখল তখন তার আত্মবিশ্বাস কিছুটা ভেঙে গেল। जैसे कोई छोटा बालक भयभीत होकर अपने माता पिता के पास दौड़ता है, ठीक उसी प्रकार विचलित दुर्योधन अपने गुरु द्रोणाचार्य के पास पहुंचता है। যেমন প্রকারে ছোট্ট বালক ভয় পেয়ে গেলে নিজের মা বাবার কাছে দৌড়ে যায়, ঠিক সেই রকমই বিচলিত দুর্যোধন নিজের গুরু द्रोणाचार्यर কাছে গেলেন। कोई कर्म करते हुए यदि हमारा मन उद्देश्य पाप और अन्याय से पूर्ण होता है तो अनेक साधनों से सुसंपन्न होते हुए भी हमारे मन में निश्चय ही चिंता, अशांति और विक्षेप उत्पन्न होते हैं। यदि कोनो कार्य करार उद्देश्य आमादेर पाप एवं अन्याय पूर्ण হয়ে থাকে সেই ক্ষেত্রে অনেক সংসাধন, অনেক বস্তু সেগুলিতে সুসম্পন্ন হওয়া সত্ত্বেও আমাদের মন কিন্তু নিশ্চিতভাবে চিন্তা এবং অশান্তি এবং বিক্ষেপ উৎপন্ন করে ফেলে। सभी अत्याचारी और तानाशाही प्रवृत्ति के लोगों की यही मनस्थिति होती है। सब प्रकारेर अत्याचारी, तानाशाही এই ধরনের যারা ব্যক্তি রয়েছেন তাদের মনের স্থিতি সবসময় এরকমই হয়ে থাকে। তো এখানে সঞ্জয় মহারাজা ধৃতরাষ্ট্রকে বলছেন দুর্যোধন দ্রোণাচার্যের কাছে গিয়ে কি বলবেন সেটিকেই তিনি এর পরের শ্লোকে পরের দিন শোনাবেন। ততক্ষণ পর্যন্ত জয় শ্রীকৃষ্ণ।